ये हूँ रोई माछ ये हूँ आमर हूँ पान दुकानी ये आई ये बापी आई माछ नब अच्छी बापी ये बिनस आ माछ ने गोटे माछ देखु एटा केते किलो हम कमेंट रो कह ए बालिया या बालिया देखिए हेटी चल ये हैदराबाद माछ मार्केट ये आई मौलिक सब माछ नहीं थे ये सब गोटे मौलिक माछ मार्केट हैदराबाद ये हूँ बापी मौलिक ये हूँ बीन मौलिक ये हूँ अमित मौलिक सी हूँ विद्यासागर मौलिक मु हूँ कहते आमर सरोज दास बामुण এইটা হচ্ছে আমার এটা দেশি এটা হচ্ছে বিদেশি মাছ মার্কেট এটা বিদেশি মাছ মার্কেট ଏ ଲୋକ ରହୁଛନ୍ତି କେମିତି ଏଠି ଏ ଲୋକ ରହୁଛନ୍ତି ମାଲୋ ଇଏ ସମୁଦ୍ରୀ ମାଛ ଅଧିକା ଗନ୍ଧେଇବ ବା ସମୁଦ୍ରୀ ମାଛ ଅଧିକା ଗନ୍ଧେଇବ ଏଇ ବେ ସମୁଦ୍ରୀ ମାଛ ଏଇ ବେ ସମୁଦ୍ରୀ ଏସବୁ ମୌଳିକ ଆଇଜେନି କାଲି ସଣ୍ଡେ ମାର୍କେଟର ମାଛ ବେପାର କରିବେ ତ ସବୁ ଆଇଜେନି ଏଠି ମାଛ ନେଇ ଦୋକାନ ଅଛି ନା କଣ